2 बछर के जनरल प्रमोशन के बाद 10वीं के छात्र मन देवाइन ऑफलाइन परीक्षा। हिंदी विशिष्ट के परीक्षा देवाए के बाद छात्र मन के खिले दिखिस चेहरा। यूक्रेन म पढ़ाई करे गए 30 छात्र मन के होइस वतन वापसी। भारत वापिस आए छात्र मन ला प्रदेश सरकार ले मिलिस घर पहुंचाए बर समुचित व्यवस्था। अब तक 68 छात्र होए हे सकुशल वापिस। नवा रायपुर किसान आंदोलन के 60वां दिन हजारों किसान मन करिस पैदल मार्च। किसान मन के आंदोलन ल देखत हुए करे गए रहिस सुरक्षा के समुचित व्यवस्था। अपन मांग ल लेके 27 गांव के किसान मन 60 दिन ले करत हे आंदोलन। कोरबा जिला म काला हीरा के लगातार होवत हे तस्करी। सरगना अंशु पलेरिया के कोल डिपो म रामपुर पुलिस करिस कार्रवाई। ग्रामीण के मदद ले करे जात रहिस अवैध कोयला के व्यापार। मौका ले 80 टन कोयला होइस जब्त। राजस्व भ्रष्टाचार बंद करे अउ एडवोकेट प्रोटेक्शन एक्ट लागू करे जाए ल लेके बिलासपुर जिला अधिवक्ता संघ के आंदोलन। रैली निकाल के राज्यपाल अउ मुख्यमंत्री के नांव जिलाधीश ल सौंपे गइस ज्ञापन। डकैती के मामला म कैद दुर्ग जेल के एक कैदी आत्महत्या के करिस प्रयास। धारदार हथियार ले रेतिस खुद के गला। आत्महत्या करे जाए के प्रयास ले जेल प्रशासन म मचिस खलबली। कांकेर के कोयलीबेड़ा विकासखंड म मछली पालन बर तालाब खनन म गड़बड़ी के मामला पाए जाए म सहायक संचालक समेत चार अधिकारी ल कलेक्टर करिस निलंबित। कोरबा अरसिया गांव के जंगल म लकड़ी लेहे गए पति पत्नी ऊपर भालू करिस हमला। पत्नी ल आइस मामूली चोट, त पति गंभीर रूप से होइस घायल। 112 के टीम घायल मन ल अस्पताल म कराइस भर्ती। अउ राजनांदगांव म दफ्तर भीतर सेक्स रैकेट के होइस खुलासा। पुलिस के कार्रवाई म दू युवती संग कारोबारी होइस रंगे हाथ गिरफ्तार। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।